सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 71वां गणतंत्र दिवस के पूर्व संध्या पर आज सांझ पहर राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद करतन देश के संबोधित। Chief justice S A Bobde tax चोरी के अपराध बतौलन है, बाकी लगे हाथ यहो बात कहलन है कि बेसी टैक्स समाज के प्रति अन्याय है। सीएए और एनआरसी के मुद्दा पर देश के 154 लोग राष्ट्रपति से मिलके लिखित आवेदन देलन। एकरा में बेसी करके रिटायर जज और पूर्व नौकरशाह शामिल हलन। 182 बच्छर बाद मौनी अमावस्या के होयल दुर्लभ संयोग। बड़ी संख्या में लोग प्रयागराज, हरिद्वार सहित नदी पोखरा में आस्था के डुबकी लगौलन। दिल्ली चुनाव प्रचार में एक दूसरा पर आरोप प्रत्यारोप मढ़ल जा रहा है। बीजेपी उम्मीदवार कपिल मिश्रा पर चुनाव आयोग देलक है केस दर्ज करे के आदेश। उ कहलन हल, दिल्ली विधानसभा चुनाव भारत पाकिस्तान के बीच होवे वाला मुकाबला है। छत्तीसगढ़ में सरकार बंद कैल मीसा योजना वाला लाभ। मीसा योजना में बंद कार्यकर्ता सभे के महीना में 25,000 रुपया भेटा हल। मध्य प्रदेश ई राशि के पहले ही बंद कर देलक है। केरल के पथिरमनल के एगो नदी में वोट हाउस में आग लग गया, जेकरा से बोट से कूद के 16 लोग अपन जान कैसहू बचैलक। कोरोना अब महामारी के रूप ले रहा है। ई चीन के अलावे दुनिया के 11 देश में गोड़ हाथ फैला चुकल है। चीन में अबले 18 आदमी के ई महामारी से मौत हो गए है। पेचिंग स्थित भारतीय दूतावास में कोरोना वायरस के चलते ई बेर गणतंत्र दिवस समारोह न मनावल जाए। एनसीपी नेता शरद पवार के दिल्ली आवास से सरकारी सुरक्षा बल सभे के हटा लेवल गए है। झारखंड में बाबूलाल मरांडी अब सरकार के समर्थन न करता, ऐसा उम्मीद है। बाबूलाल मरांडी भारतीय जनता पार्टी के कर सका था समर्थन। पूर्व मंत्री बद्रीलाल यादव जौन महिला प्रशासनिक पदाधिकारी पर विवादित बयान दे हल, उनका गिरफ्तार कर लेवल गए, बाकी घंटा दो घंटा बाद उनका जमानत भी भेटा गया। के-4 बैलिस्टिक मिसाइल के दोसर बेर सफल परीक्षण करल गेल। पूर्वी टर्की में भूकंप के तेज झटका आयल, जेकरा में कम से कम 14 आदमी के मरे के सूचना है। भूकंप के बाद एगो घर में आग लग गया। अफ्रीकी देश इथोपिया में टिड्डी के हमला फसल कर रहलन है तेजी से बर्बाद। पेरू के राजधानी लीमा में गैस टैंकर में धमाका होल, जेकरा से 2 आदमी के मौत हो गए और 50 से बेसी घायल हो गए। ई धमाका से आसपास के दर्जन भर घर में आग लग गया। लेबनान में प्रदर्शनकारी सभे संसद के घेराव कर रहलन हल, साथे साथे वो पुलिस बल पर पत्थरबाजी और जरित पटाखा फेंकलन। जवाब में पुलिस बल ओखनी पर आश्रू गैस के गोला और रबर के गोली के प्रयोग कैलन। ऑस्ट्रेलियाई जंगल में महीनों से लगल आग में लाखों जानवर मर गलन हल। उनकर याद में सैंड आर्ट बना के जंगली जानवर सभे के श्रद्धांजलि देवल गेल। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप एक दिन में 142 ट्वीट करके विश्व रिकॉर्ड बनल। ऊ अपने रिकॉर्ड तोड़लन हे। टेकारी पंचानपुर बाजार में सांझ पहर जेवर दुकानदार से लुटेरा सभे नकदी पैसा और सोना चांदी लूट लेलन। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर बोध गया परिसर में निगमा मोनलम चेनमो आज से शुरू है। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड ऑकलैंड में भारत न्यूजीलैंड के पहिलका टी20 मैच में 6 विकेट से हरा देलक। श्रेयस अय्यर और केएल राहुल खेलन भारत के तरफ से शानदार पारी। उन्हें पाकिस्तान बांग्लादेश के पहिलका टी20 मैच में 5 विकेट से हरा देलक। ऑस्ट्रेलियाई ओपन में सेरेना और वर्तमान चैंपियन ओसाका उलट फेर के शिकार हो गए। कर्पूरी ठाकुर जयंती के अवसर पर मध्य विद्यालय दुब्बा के लैकन खेलन Karpoori Thakur memorial cricket tournament. और जहां तक मौसम के सवाल है, मौसम में सुधार तो हो रहा है, बाकी पछिया हवा बहे से कनकन्नी जाए के नाम न ले रहा है। आओ तो आओ 28 जनवरी के बाद से मौसम के मिजाज फिर से गड़बड़ा सका है। सरस्वती पूजा में हो सका है बूंदा बूंदी। और चली चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।